बाबू सुनो। वीडियो रिकॉर्डिंग किससे होगा? वीडियो लिखा हुआ है। फिर इसके बाद में ये तो फोटो आ रहा है। दबा देता है। ये ये लग रहा है।